कायद अवाम ने अपने जान का नजराना पेश किया। मेरे दो भाई शहीद हुए हैं। जो अवाम की तकलीफ है, वो मेरी तकलीफ है। कॾहिं असां खां विसरी न सघंदीअ, हर कंहिंखे हर हर, हर कंहिंखे हर हर 27 डिसंबर तुंहिंजी यादि ॾियारे पई। शहीद जमहूरियत, अॻूणी वज़ीर आज़म शहीद राणी मोहतरमा बेनज़ीर भुट्टो खे 27 ڊسمبر يوم شهادت جي موقعي تي سرخ سلام پيش ڪريون ٿا، جنهن ملڪ خاطر پنهنجي جان جو نذرانو پيش ڪيو ۽ جام شهادت نوش ڪئي. پاران پي پي اڳواڻ رئيس نديم احمد جمالي ٻانڌي. اسان کان وسري نه سگهندينءَ، هر ڪنهن کي هر هر، هر ڪنهن کي هر هر 27 ڊسمبر تنهنجي ياد.